मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो। मोर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। अउ हमन कहाँ जाथन, आप मन ब्लॉग में बने रहू संगवारी हो मोर मिनी ब्लॉग में। अउ मैं बतात हूँ आप मन ला, अहिवारा होत हमन नदिया नरवा ल नहकत नहकत हमन कहाँ पहुँच जथन। हमन पहुँच जथन बिरगांव चौक, जहाँ बिरगांव चौक रायपुर, वहाँ मोर छोटे बहिनी गे हे ससुराल, तो वहीं पहली जेंगे करके हमन निकल गए हन संगवारी हो घर ले। अउ मोर शॉर्ट वीडियो बनाना रहिस, ओकर कारण थोड़ा सा स्पीड ज़्यादा हे संगवारी हो। अउ ये दे ओकर स्कूल आ गए, स्कूल ला घूमे हन, अउ वहीं हमन स्कॉर्पियो रखे हन। ओकर बाद थोड़ा से गार्डन उर्डन ला देख लेन, इति उति ला, फिर ओकर बाद हमन पहुँच गए उकर घर, पहुँच गए हमन हा। उकर घर पहुँचे के बाद हमन ला मिलिस हे नाश्ता पानी। नाश्ता पानी तो मैं थोड़ा से करे हूँ, फिर ऊपर तरफ चल देंव तैयार होए के लिए, काबर के मोर चुंदी मुड़ी बिखर गे रहिस हे। हमन कार ले लाए हन संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट्स बॉक्स में बताहू संगवारी हो हमर कार हा। जय।